राम राम बे सारी बाहणां ने, नरवाल क्लोथ हाउस में भी आपका स्वागत है। आज आ गए हैं बे बहुते गजब के ऑर्गेंजा के सूट, बिल्कुल नया डिजाइन है बे। और जो पहली बार चैनल पर हैं, चैनल ने सब्सक्राइब कर दियो, वीडियो ने लाइक जरूर कर दियो बे। तो ये देखो बिल्कुल नया डिजाइन, बिल्कुल ऑफिशियल कलर हैं बे, कति गजब के कलर हैं। देखो बे बहुते गजब के कलर हैं। यो है बे, देखो कितना सुथरा फिरोजी कलर। यो सारा धागे धागे का काम है बे। यो जो बीच में दिखाई दे रहा ना, यो जाली सी भर रखी है क्रोशिये गेली। यो धागे का काम है बे सारा जितना भी है। देखो बे फिनिशिंग आपने दिखती होगी कितनी प्यारी है, कति बहुत ही सुंदर है सूट है और बिल्कुल सॉफ्ट ऑर्गेंजा में है बे। या नीचे देखो बे कटवर्क कितनी सुथरी है, बिल्कुल सफाई में है। बाजू इसकी प्लेन रहेंगी बे। लंबाई इसकी 47 की है बे। जोड़ी और दिखा दूं, जोड़ी है बे इसकी 28 की, 29 की हो जाएगी। जो ये मुड़ रहे हैं ना, ये भी खुल जाएंगे। कति एकदम नया डिजाइन है बे, बिल्कुल सॉफ्ट कपड़ा है। या इसकी सलवार है बे सेंटून कॉटन में, बिल्कुल प्योर का दुपट्टा है बे, फुल साइज का। यो देखो कति गजब का सूट है, चुगरदे का कटवर्क का काम है बे धागे धागे में। देखो बे जिसकी सिंपल सी पसंद है ना, ऑफिस टाइप सूट है, बिल्कुल सोबर सी, कति गजब के सूट है, सॉफ्ट में है बे, प्योर चीज है कति। तो इसका रेट रहेगा बे 1700 रुपये फ्री शिपिंग, 1700 में आपके घर तक आ जाएगा यो सूट। कलर बे जोन सा भी खोलूंगी ना, वो एक कति गजब का कलर है। एक कलर यू है बे, देखो आसमानी सा लवेंडर कलर है बे यो। या इसकी सलवार है बे सेंटून में, और या इसकी चुन्नी है बे प्योर में, फुल साइज की। कलर कति यो भी सुथरा बे। तो इसका भी रेट यो है 1700 रुपया फ्री शिपिंग। एक यो है बे, बे इसमें गाजरी सी और गुलाबी सी शेड है। यो इसका दुपट्टा है बे। ऑफिस टाइप है, बिल्कुल सिंपल सी लुक में। 1700 में आ जाएगा बे यो भी। एक यो देखो बे, येलो कलर है। या इसकी सलवार है बे। गर्मी में तो ये पार्टी वियर चीज है, ज्यादा तड़क भड़क तो पहरी नहीं जांदी। ये या चुन्नी है इसकी। 1700 में आ जाएगा बे, कहीं भी मंगा लियो। ठीक है बे, जोन सी बेबे जोन सा समझ में आवे, स्क्रीनशॉट डाल दियो। ऑनलाइन पेमेंट रहेगी गूगल पे, फोन पे, पेटीएम द्वारा। वीडियो ने लाइक करियो, शेयर करियो, चैनल ने सब्सक्राइब कर लियो। ठीक है बे, सारी बाहणां ने हाथ जोड़ के राम राम।